भोजपुरी एगो कहीं ना बदनामी होता है राइट। एक और हम गुजारिश करेंगे चाहे हम जैसे मान लीजिए भोजपुरी स्टार लोग हैं, त्रिशाकर मधु के भी अपने के उनकर भी वीडियो अश्लील वीडियो वायरल हो जौना के चलते मतलब उसवी करली भी कि 4 साल पहले के एगो सैंडी कह के लड़के के साथ में वैसन का कुछ ओकनी के रिलेशनशिप भय रहे, बाद में वीडियो कहाँ से लीक हुई अभी जांच पड़ताल हो रहा बा। कुछ आर्टिस्ट लोग भी बाटे जैसे कि मतलब वैसन किस्म के मतलब अश्लील चाहे भद्दा किस्म के जैसे कुछ एक्टिविटीज कर रहा वालों वो आर्टिस्ट लोग के कॉन्शियस रहे खातिर सतर्क रहे खातिर का करे चाहे। सबसे पहले हम दूसरी नहीं जाना तब का भल बा नहीं भल ठीक बा। अब वो लोग अपना गलती से कर लोग चाहे कुछ हो गया तो हमरा उस सबसे मतलब ही नहीं कि हमें थाव नहीं कि कौन का एक सच वीडियो हो जाला वायरल एगो थोड़ा फेक वीडियो एनिमेशन बना के हम फिलहाल इतनी करेंगे चाहे हम शिल्पी राज जी के कैसे तो हम उनका बहुत पसंद भी करेंगे और उनका मेहनत भी हम देखे बनी वैसे हम फिलहाल उनके के कुछ करेंगे चाहते अभी हम ये देखते बन शिल्पी राज जी के एगो जन फेक वीडियो जन वो ना करेंगे चाहे ऐसे तो बेचारी वो कितना मेहनत करके वहाँ पर पहुँचल बनी शिल्पी राज जी आज के डेट में वो हमने देखा टेंशन अब भी से वो नहीं मेहनत करत बहुत दिन से अब बदनामी करे खातिर नहीं सब